खबर शामिल करते हैं पुन्नो आकिल से। पाकिस्तान पीपल्स पार्टी शहीद भुट्टो सक्कर डिवीज़न का वर्कर्स इजलास मकामी होटल में मुनक्किद किया गया। वर्कर इजलास में सूबा सिंध के सदर Zubair Ahmed Jatoi, general secretary Rahim Bakhsh Khoso, deputy general secretary Abdul Karim Soho, ज़िला सक्खर के जनरल सेक्रेटरी गुलशन मलिक, साबका डिवीजनल सदर नेक मोहम्मद कोराई, ज़िला घोटकी के नज़ीर अहमद कलहोड़ो, सफ़र मलिक खैरपुर के शबीर अज्जन करीम दिनो ताल्लुका पुना अकिल के सदर इसहाक जसकानी, शाहिद जतोई लाल चाचड़, मीरपुर माथेलो के माशूक छज्जन समेत दीगर अफराद ने भी शिरकत की। इजलास की सदारत डिवीजनल सदर एडवोकेट कुर्बान अली कलवर ने की। इजलास में तंजीम साजी और आइंदा होने वाले इलेक्शन के बारे में गौर किया गया। इजलास में फैसला किया गया कि आइंदा होने वाले इलेक्शन में पाकिस्तान पीपल्स पार्टी शहीद भुट्टो भरपूर हिस्सा लेगी और इसके उम्मीदवार भारी अक्सरियत से कामयाब होंगे। उन्होंने कारकुन को हिदायत की कि वो इलेक्शन की भरपूर तरीके से तैयारी करें और शहीद जुल्फ़िकार अली भुट्टो का अज़म अवाम तक पहुँचाएँ। सूबाई डिप्टी जनरल सेक्रेटरी करीम सोव साहब ऐं मुश्ताक सरकी साहब, कमर ज़मान डंवर साहब, फ़क़ीर जिनसार हुजण साहब ऐं असांजो कामरेड पुराणो शेख गुलाम शबीर हुजण साहब ऐं असांजो उस्ताद नज़ीर अहमद कलोड़ो साहब, गुलशन मलिक साहब, सखर जा या सखर डिवीज़न जा जेके बि दोस्त आहिनि, वर्कर, सभिनि खे अस्सलाम वालेकुम। मां सभिनि खे ख़बर आहे, सखर डिवीज़न जो इजलास असां सूबाई कैबिनेट जे हुकुम मुताबिक़ पनो आकिल में रखियोसीं, जंहिंमें क्लियर वाज़े लिखियो हुयो त उहो फलाणे कुर्बान करोड़ जी जॻह ते। मां दोस्तनि सां राब्तो कयमि। गुलाब जी ॿोली आहे।